मुनाजात अमीरुल मोमिनीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुकल अमान यौम ला यनफ़उ मालुन वला बनून इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम व अस्अलुकल अमान यौम यअज़्ज़ुज़्ज़ालिमु अला यदैहि यक़ूलु या लैतनी इत्तख़ज़्तु मअर रसूलि सबीला व अस्अलुकल अमान यौम युअरफ़ुल मुजरिमूना बिसीमाहुम फ़युअख़ज़ु बिन्नवासी वल अक़दाम व अस्अलुकल अमान यौम ला यज्ज़ी वालिदुन अन वलदिहि वला मौलूदुन हुव जाज़िन अन वालिदिही शैअ इन्न वअदल्लाहि हक़ अस्अलुकल अमान यौम ला यनफ़उज़्ज़ालिमीना मअज़िरतुहुम वलहुमुल लअनतु वलहुम सूउद्दार व अस्अलुकल अमान यौम ला तमलिकु नफ्सुन लिनफ्सिन शैअ वल अम्रु यौमइज़िन लिल्लाह व अस्अलुकल अमान यौम यफ़िर्रुल मर्अु मिन अख़ीहि व उम्मिही व अबीहि व साहिबतिही व बनीहि लिकुल्लि इम्रिइन मिनहुम यौमइज़िन शअनुन युग़नीहि व अस्अलुकल अमान यौम यवद्दुल मुजरिमु लौ यफ्तदी मिन अज़ाबि यौमइज़िन बिबनीहि व साहिबतिही व अख़ीहि व फ़सीलतिही अल्लती तुअवीहि व मन फ़िल अर्ज़ि जमीअन सुम्मा युनजी कल्ला इन्नहा लज़ा नज़्ज़ाअतल लिश्शवा मौलाया या मौलाया अंतल मौला व अनल अब्द व हल यरहमुल अब्द इल्लल मौला मौलाया या मौलाया अंतल मालिक व अनल ममलूक व हल यरहमुल ममलूक इल्लल मालिक मौलाया या मौलाया अंतल अज़ीज़ु व अनज़ ज़लील व हल यरहमुज़ ज़लीला इल्लल अज़ीज़ मौलाया या मौलाया अंतल खालिक़ु व अनल मख़लूक़ व हल यरहमुल मख़लूक़ इल्लल खालिक़ मौलाया या मौलाया अंतल अज़ीमु व अनल हक़ीर व हल यरहमुल हक़ीर इल्लल अज़ीम मौलाया या मौलाया अंतल क़विय्यु व अनज़ ज़ईफ़ व हल यरहमुज़ ज़ईफ़ इल्लल क़वी मौलाया या मौलाया अंतल गनिय्यु व अनल फ़क़ीर व हल यरहमुल फ़क़ीर इल्लल गनी मौलाया या मौलाया अंतल मुअती व अनस साइल व हल यरहमुस साइल इल्लल मुअती मौलाया या मौलाया अंतल हय्यु व अनल मय्यित व हल यरहमुल मय्यित इल्लल हय्य मौलाया या मौलाया अंतल बाक़ी व अनल फ़ानी व हल यरहमुल फ़ानिया इल्लल बाक़ी मौलाया या मौलाया अंतद दाइमु व अनज़ ज़ाइल व हल यरहमुज़ ज़ाइल इल्लद दाइम मौलाया या मौलाया अंतर राज़िक़ु व अनल मरज़ूक़ व हल यरहमुल मरज़ूक़ इल्लर राज़िक़ मौलाया या मौलाया अंतल जवादु व अनल बख़ील व हल यरहमुल बख़ील इल्लल जवाद मौलाया या मौलाया अंतल मुआफ़ी व अनल मुब्तला व हल यरहमुल मुब्तला
إلا المعافي. مولاي يا مولاي أنت الكبير وأنا الصغير، وهل يرحم الصغير إلا الكبير. مولاي يا مولاي أنت الهادي وأنا الضال، وهل يرحم الضال إلا الهادي. مولاي يا مولاي أنت الرحمن وأنا المرحوم، وهل يرحم المرحوم إلا الرحمن. مولاي يا مولاي أنت السلطان وأنا الممتحن، وهل يرحم الممتحن إلا السلطان. مولاي يا مولاي أنت الدليل وأنا المتحير، وهل يرحم المتحير إلا الدليل. مولاي يا مولاي أنت الغفور وأنا المذنب، وهل يرحم المذنب إلا الغفور. مولاي يا مولاي أنت الغالب وأنا المغلوب، وهل يرحم المغلوب إلا الغالب. مولاي يا مولاي أنت الرب وأنا المربوب، وهل يرحم المربوب إلا الرب. مولاي يا مولاي أنت المتكبر وأنا الخاشع، وهل يرحم الخاشع إلا المتكبر. مولاي يا مولاي ارحمني برحمتك، وارض عني بجودك وكرمك وفضلك يا ذا الجود والإحسان والتولي والامتنان، برحمتك يا أرحم الراحمين.